अल्लाह साईं असांखे आज़ाद पैदा कयो आहे। असीं कंहिंजा बि कर्ज़ी न आहियूं, कंहिंजा बि कर्ज़ी न आहियूं। ॿी ॻाल्हि, जीअं साह खणण असांजो बुनियादी हक़ आहे, जीअं साह खणण बुनियादी हक़ आहे, कि कुदरत असांखे ॿिया बि बुनियादी हक़ ॾिना। जंहिं मंदरु पाणी, सफ़ाई, दवा, खेती, ॿारनि जो मुस्तक़बिल, रोज़गार, नौकरी, इहो असांजो बुनियादी हक़ आहे। ओड़ी ई रीत जीअं साह खणण। पर अफ़सोस असांजा हुकुमराननि जेको माहौल ठाहियो आहे, लॻे ईअं थो ते हुकुमरान जेके आहिनि इहे असांखे नौकरियूं ॾेई सघनि था। ख़ुदा इन्हनि जा लहजा त ॿुधो, जंहिंमें तकीरूं कनि था, घणो करे आया हूंदा जेको अचण वारा हुजनि, तकीरूं ॿुधजनि ऐं